खाथंव। कोको कोला पिला दे ता गा, संग मया अपन झूला झुला दे। और बहुत अच्छा है लल्ली, और पढ़ाई वढ़ाई में भी ध्यान देत हे। ये हरे लल्ली घर के सहेली, और ये लल्ली मन के दोस्त। हाय बोलो, फैन। हाँ, तो सिरतोन कहे संगवारी। कर ले, हाँ, मैं कर ले। संगवारी हो, जैसे कि देख सकते हो, तुमन सब लल्ली के फैन हरो ना? हाँ, तो भाई मन लल्ली के फैन हरे, और तुहू मन लल्ली के फैन हरो ना? हाँ। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। हमन फाइनली लल्ली घर जाए बर निकल गेन, जैसे कि देख सकते हो आप मन। ये भैया भाभी हे, कुछ बोलना चाहत हो तुमन? हाँ, चलो लल्ली घर जाके हमन मिलथन। अब भाभी ते हाँ। वहाँ जाके बोलूँगी, हाँ। हाँ, ठीक है, तो भाभी वहाँ जाके बोलूँ कहा। तो संगवारी हो, चलिए हमन ये देख सकते हो, यहाँ से रोड है और यहाँ से हमन अब निकलबो। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। चलिए वीडियो में आगे बढ़थन। तो जय जोहार संगवारी हो, हमन फाइनली लल्ली बर पेन कॉपी ले बर यहाँ गिट्टू भैया के दुकान में आहन, जो लिडिया म हवय। और भैया भाभी भूख मरत रहिस हवय, तो एक झन समोसा दबात हवय भैया नानी ओकर बर। और ओकर बाद जस्ट अब निकलबो संगवारी हो, जैसे कि आप मतलब कुछ भी बुक डिपो चाहिए, कुछ भी बुक वुक, त गिट्टू भैया से संपर्क करू, ग्राम लिडिया। तो संगवारी हो, भैया भाभी मन सामान लेके रही, जैसे कि ये देख सकते हो आप मन, अतना कन सामान, अब एला हमन गिफ्ट पैकिंग करबो। तो ये भैया पैकिंग करी, फटाफट भैया पैकिंग कर दे तो जल्दी से। तो संगवारी हो, जैसे कि आप मन देख सकते हो, भाभी हा गिफ्ट पैकिंग करहूँ कहिके एकदम झिल्ली विल्ली निकाल डरे हे। यहाँ दे मस्त कलर चॉइस करे हे भैया। हाँ दे, ये वाला कलर, बहुत सारा कलर रहिस, बट ये वाला, और ये चॉकलेट वाला डालत हे, और ये टकाटक ला। बोलना वो कहीं कुछ हो। हाँ, डालत हूँ भाई। हाँ, आथे नहीं पैकिंग करे ला? भाई, इतना माहिती नहीं है, नहीं है, मैं भैया बर गिफ्ट पैकिंग नहीं करेस काय को गाँव? एखर बर काय करूँ, नहीं करूँ। देख ले संगवारी, कोई इज्जत नहीं। शादी मत करो कितने करो। कर ले करो। रुक, टेप देता हूँ यहाँ। रुक ना, ऐसे मत बोल ना, ऐसे मत बोल। भाई कर ले। अरे कॉपी ला अंदर में डालना पहली। तेरा हटा ना। संगवारी हो, जैसे कि आप मन देख सकते हो कि पैकिंग होगी। भैया हा एमे मारत हे टेप, जैसे कि आप मन देख सकते हो। टुक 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 टुक। जल्दी करो, जल्दी, लेट होवत हे। तो संगवारी हो, हमन एकदम प्रोफेशनल टाइप से नहीं है संगवारी हो, हमन अलवा जलवा पैकिंग कर सकें संगवारी हो, जैसे कि आप मन देख सकते हो, सीजी स्टार लल्ली, विश डागेश प्रिया साहू के तरफ से। तो अब जाबो हम, भैया एकदम मस्त हवे, भैया को पैसा नहीं लीस, कैसे भैया? संगवारी हो, जैसे कि बाहर के नजारा बिचारा गिट्टू भैया के दुकान, जैसे कि आप मन देख सकते हो, भाभी ह धरत हे डिग्गी में। काला धरत हे डिग्गी में? गिफ्ट। गिफ्ट काखर बर? लल्ली बर। लल्ली बर। कौन गांव जात हस? गाड़ी। तो संगवारी हो, हमन जावत हन गाड़ाडीह। तो चलिए चलते हैं। संगवारी हो, finally आ जाओ गोरी तोर नाव लगा दो। तो संगवारी हो, फाइनली ये हरे रमन भाई, रमन भाई से हमन मिल गेन और यही बनाथे वो लल्ली के साथ वीडियो। और ये भैया भाभी ये हमर साथ हवय। अब हमन जाबो, ये गाड़ाडीह गांव हरे, अब गाड़ाडीह गांव से डायरेक्ट जाबो अब सीधा लल्ली घर। कैसे रमन भाई? हो। हाँ, तो फाइनली संगवारी हो, अब हमन निकलबो, रमन भाई ओमे साइकिल में आबो, भैया भाभी निकलही गाड़ी में। तो चलो संगवारी हो, लल्ली घर चलथन। संगवारी हो, ये हरे लल्ली के गांव, अउ बहुत अलकरहा अलकरहा रद्दा ल होके जाए लगथे। अउ रमन भाई एकदम सांस निकलत हे एकदम राइडिंग के साथ, जैसे कि आप मन देख सकते हो। अब हमन ला लगही उतरे बर, हाथ दे कांटा खूंटी दद्दा। संगवारी हो, मोला भी लग गे उतरे बर। जैसे कि आप मन देख सकते हो कैसे रद्दा से होके हमन ला जाए लगत हे। त हमर वीडियो ले एक लाइक जरूर करहू, काबर कि बहुत मेहनत के साथ हमन ह लल्ली घर जावत हन। संगवारी हो, अब मैं बैठूं गाड़ी में, अब चल। संगवारी हो, ये हरे लल्ली के गांव। मान लेना राजा। ये हरे लल्ली के स्कूल। मोर कहना ला मान, मया होगे तोर संग। तो संगवारी संगवारी हो, हमन फाइनली लल्ली घर पहुंच गए ना, और लल्ली ल पता नहीं है कि हमन आ गए हन, और हमन एकदम चुपचाप हन। कैसे रमन भाई? हाँ। और भैया भाभी मन ए दे हवय, और लल्ली घर ए दे हवय, जैसे कि आप मन देख सकते हो। और बिक्कट झन हाथ देख, लइका मन ही हाथ दे, हाथ दे, और लगथे लल्ली आ गे। संगवारी हो, जैसे कि देख सकते हो, तुमन सब लल्ली के फैन हरो ना? हाँ, तो भाई मन लल्ली के फैन हरे, और तुमन लल्ली के फैन हरो ना? हाँ, तो संगवारी हो, अतका झन फैन हे, और तुमन फैन हरो कि नो हरो, कमेंट में बताओ। तो संगवारी हो, फाइनली लल्ली के घर हमन फिर से पहुंच गए, जैसे कि आप मन देख सकते हो। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, हमन फाइनली लल्ली घर आ गए, जैसे कि आप मन देख सकते हो। ये हरे रमन भाई, ये हरे लल्ली, और ये हरे लल्ली, और ये हरे भाभी, ये हरे भैया, और मैं हरों मैं। तो संगवारी हो, फाइनली हमन लल्ली घर आ गए, और ये हरे लल्ली। लल्ली से कुछ पूछना है, आप मन पूछ सकते हो। तो लल्ली आप मन ला एक ठन गाना सुनाही संगवारी हो, जो सबसे ज्यादा वायरल है। तो चल तो लल्ली, मेला ले जाना वाला एक बार सुनाना। मेला ले जाना मोला गुपचुप खा, कोका कोला पिला दे ता गा, संग में अपन झूला झुला दे। अउ एक ठन सिरतोन कही संगवारी, ये वाला ला। सिरतोन कहे संगवारी। मया कर ले, आ मया कर ले, आ मया कर ले संगवारी। तो संगवारी हो, लल्ली के वीडियो कैसे लगिस, आप मन कमेंट करके बताओ। अउ ये हरे लल्ली घर के सहेली, और ये लल्ली मन के दोस्त। हाय बोलो, फैन। हाँ, तो संगवारी हो, आज के लिए बस इतना ही। मिलबो ऐसी नवा व्लॉग में। अब हमन हा रील बनाबो और ओला अपन शॉर्ट्स के माध्यम से देखो और रमन भैया के इंस्टाग्राम आईडी में रील्स के माध्यम से। तो तब तक के लिए मिलत हन, बाय बाय बोलो लल्ली, बाय बाय संगवारी हो, मया दया धरे रहो। जय जोहार संगवारी हो, हमन लल्ली सन मिले आ रहेन, मिल डरेन, अब जावत हन, लल्ली से विदाई लेत हन। और बहुत अच्छा है लल्ली, अब पढ़ाई वढ़ाई में भी ध्यान देत हे, पूछत रहे तो पढ़ाई वढ़ाई में भी ध्यान देवत हे। बहुत झन काबर की कमेंट करथे। करथे बहुत झन ह कि लल्ली पढ़ाओ वढ़ाओ ऐसे ऐसे करके। एक झन बस एकदम मस्त कमेंट कर रहिस हे, वो कमेंट का हरे वो, तो वो कमेंट ये रहिस हवय कि ये लइका ला कभू कखरो नजर मत लगे, ऐसे करके कमेंट। तो बहुत बहुत धन्यवाद ओला भी कि अच्छा कमेंट करे। और कई झन तो बेचारा रमन भाई ल घलो नहीं छोड़ रहा है कमेंट। ता कोई बात नहीं, हमन हा गलत कमेंट ला इग्नोर कर देथन, काबर कि जब लाखों कोई चाहने वाला रहिथे, तेमे कि 4-5 हजार तो इग्नोर करने वाला रहिथे। ऐसे जब लाखों दर्शक ला चाहने वाला हो जाथे ना, तो वो चार-पांच से इग्नोर करे बर सीखे ल पड़थे। तो वो हमन सीख चुके हन। कैसे रमन भाई? हाँ, हाँ, बिल्कुल भैया। तो लल्ली की हमन ला बाय। तो ले लल्ली बाय बोल तो। बाय बाय संगवारी हो, मया दया धरे रहू, ऐसे कि बोल दे। ले तो लल्ली, जोर से बोल, मया दया धरे। बाय संगवारी हो, मया दया धरे रहू। ले तो। जय जोहार कर दे तो। जय जोहार। तो बाय बाय संगवारी हो, मिलत हन ऐसी नवा व्लॉग में। तो तब तक के लिए बाय बाय, टाटा, जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत।